बाबा के साथ पूरा परिवार के 90 से 95 साल बीतल हुई जिना 20-25 साल के संबंध हुई केहू 5 साल से बाबा के पत्नी जो हमनी के दादी हो वो 50 साल से साथ हो बेटा लोग 40 साल से साथ हो दोस्त मित्र यार तमाम लोग संगे जिंदगी बीतैले हुई संगे नाच देखे जाते एमे कौन बड़ी बात है नाच के नहीं देखे सब चीज ठीक होई प्राण छूटल हो बोलू भैया तहिया ले बाबा साथे बाबा के काम ढाले के जब लोग गंगा जी के तीर पे ले तब कुछ एहसास ना हो कि काम में ज्यादा बाबा नहीं कोई सब कोई जानता लेकिन नाकी के सोझा जो ना के बॉडी कर जाला ठेठ सब में लाश कर जाला जब लाश लोग बहुत ज्यादा ना बुझा जैसे ही लाश जला के अस्तित्व जब मिट जात हो सब हो जैसे जब घरे आवत अचानक जब कोनो बात हो तो बाबूजी से पूछी वो बेरा याद होता कि बाबूजी पानी ना बाबा बारे ना तो कि सो जैसे होते कहते क्या बाबा तब लोग पता होते क्या बाबा बने ना तो बेरा के समय का वही बेरा की दृश्य बस वही बेरा के कवि वो का भाव अरे की जहिया से तुरल बाबा अरे की नहीं आके डोरिया ए पिताजी एक बाप और बेटे का फर्ज ऐसा होला बाप कितनों बुजुर्ग हो जाए लेकिन बेटा कहीं जगह तो मन में रहे कि बाबूजी द्वारा पर माने कुछ होई तो समारत हो भले पिताजी कुछ ना करस लेकिन एगो सहारा रहे कि ना बाबूजी बाने कुछ होई तो कुछ ना करे देखिए ना कि आवत है के गई ये तो बताइए ना कि फलाना आई रहले आज तो वो कहे वाला कि हो नहीं के तब बेटा का कहता अरे की जहिया से तुरले बाबा अरे की नहीं आके डोरिया कि सुन भइल जहिया से तुरले बाबा नहीं आके डोरिया जहिया से तुरले बाबा नहीं आके डोरिया सुन भइल धारा उड़ गइला पखिया बेटा बाप के आगे बड़ी सपना देखेला पहले तो बाप सपना देखेला कि हमारा बेटा कामयाब हो जाए लेकिन बेटा भी सपना देखेला कि हम जब कामयाब हो जी तो अपना बाप को ऐसा दिन दिखावे के ऐसा होला कि ने बाप कि सोझा लड़का कामयाब है पहले बाप के साथ छूट जाला अभी पूरा समय बाकी बाटे सरकार में भी अब चाचा जी के पास यही समय जलवा हो पहले पिताजी छोड़ के चल गए तब बेटा क्या कहे मनवा के ललसा में रही गईले पूरा नहीं सपना के करे जा दिल में लागल बाटे खैया मैया पागल बे मुझे पप्पू शाह जी के उसे पुरस्कार मिला चाचा जी के प्रणाम रहे
हम चाप के एक बार सनरमा कश्यप चाचा जी चाहे जे भी बा परिवार के लोग एक बार मंच पे आ जाए तो गीत गावल सार्थक हो जाए हम नहीं खाती भैया मनवा के ललसा बिन रही भइले पूरा नाही सपना के करे जा दिल में लागल बाटे भैया नैया पागल में बेटा कहता कि अगर हमरा ये पता रही कि पूरा ब्रह्मांड में हमारे पिताजी कहाँ गए बने तो हम ओइजा ले पहुंच के रहू खोज खबर निकाल के देही के ना पाता गइला कहवा ना पाता भइला देही के ना पाता गइला कहवा ना पाता बेटा के कुछ नहीं पता पूरा परिवार के पता नहीं कि उहे एगो जगह है आखिर उस जगह कौन है केहू के पता नहीं कि कहां जाला आदमी अरे कि देही के न पता गइला अरे की कहवा न पता अरे कि रोता